आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में जगमोहन शर्मा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज डिजिटल बैंकिंग दिएं 75 इकाइयें गी वीडियो कांफ्रेंसिंग राहें देसै दे नबिद्द करङन, जिंदे च जम्मू कश्मीर बैंक दियां श्रीनगर ते जम्मू स्थित द'ऊं इकाइयां बी शामल न। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ ऐ जे सरकारै जम्मू कश्मीर दे विकास दी बत्तै च औने आह्लियें सब्भनें अड़चनें रुकावटें गी दूर करने लेई ठोस गैंईं पुट्टियां न। केंद्री राज्यमंत्री शांतनु ठाकुर होरें सांबा जिले दे दौरे दौरान विकास कम्में दा जायजा लैता, लोकें दिएं दिक्कतें, शकैतें ते आसें तांगें गी सुनेआ ते जम्मू कश्मीर दे होरनें राज्यें दे बरोबर विकास दे केंद्र सरकार दे ध्येइये गी फी पक्का कीता। ते भारत ते चीन बश्कार बन्ने आह्ले मामलें सरबंधी तालमेल कार्य प्रणाली, WMCC, दी पंजमीं बैठक लग्गी। भारत ने आखेआ जे बन्ने पर रमानदारी ब्हाल होए बिजन दपक्खी सरबंध सामान्य नेईं होई सकदे। खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज डिजिटल बैंकिंग दिएं 75 इकाइयें गी वीडियो कांफ्रेंस राहें देसै दे नमित्त करङन। इनें बैंकिंग इकाइयें गी इस करियै स्थापत कीता जा'रदा ऐ तां जे डिजिटल बैंकिंग दा लाह् देसै दे हर इक हिस्से, हर इक नुक्करै तोड़ी पुज्जी सकै। इनें इकाइयें दी मदाद कन्नै लोकें गी बैंकिंग सुविधाएं दा सखल्लें ते किफायती ढंगै नै लाह् हासल करने च मदाद थ्होग। आजादी का अमृत महोत्सव तैह्त मुल्ख दे 75 जिलें च डिजिटल बैंकिंग आह्ले 75 यूनिट राष्ट्र गी समर्पित करने सरबंधी पैह्लकदमी तैह्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज जम्मू कश्मीर बैंक दे बी द'ऊं डिजिटल बैंकिंग यूनिटें दा उद्घाटन करङन। केंद्र सरकार दे डिजिटल इंडिया मिशन तैह्त खडेरे गेदे जेके बैंक दे इनें द'ऊं डिजिटल बैंकिंग यूनिटें चा इक घाटी दे श्रीनगर जिले च लाल चौक च ते दूआ जम्मू जिले दे छन्नी रामा इलाके च स्थित ऐ। इस बारै बोलदे होई जम्मू कश्मीर बैंक दे प्रबंध निदेशक ते मुक्ख कार्यकारी अधिकारी बलदेव प्रकाश होरें आखेआ ऐ जे इस उद्घाटनी कार्यक्रम दा हिस्सा बनने पर ओह् बड़ा मान मसूस करा करदे न। उनें इब्बी आखेआ जे केंद्र शासित प्रदेश दा इक अगेत्रा माली इदारा होने दे नाते जम्मू कश्मीर बैंक केंद्र सरकार दे डिजिटल इंडिया मिशन दी अमलावरी लेई वचनबद्ध ऐ, तां जे इक बेहतरीन बैंकिंग ढांचे दे राहें केंद्र शासित प्रदेश दे लोकें गी सखल्लें ते डिजिटल तरीके कन्नै माली सेवां उपलब्ध करोआइयां जाई सकन। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें कल नमीं दिल्ली च मेवाड़ यूनिवर्सिटी दे चांसलर डाक्टर अशोक कुमार गदिया हुंदे पासेआ लिखी गेदी कताब 'मेरे अनुभव और इतिहास के झरोखे से कश्मीर' दा विमोचन कीता। एलजी होरें पिछले इक अरसे दौरान कश्मीर च समें-समें पर आए दे बदलावें गी बड़े गै शैल ढंगै नै अपनी कताब च दर्शाए दा ऐ, जेह्दे नै नमीं पीढ़ी गी कश्मीर दे इतिहास कन्नै खरी चाल्ली वाकफ कराया जाई सकदा ऐ ते समाज गी एह्दे बारै शिक्षित बी कीता जाई सकदा ऐ। आजादी कोला लेइयै हुनै तगर दे म्हत्तवपूर्ण इतिहासिक ते सियासी सफर गी समझने दी जरूरतै पर जोर दिंदे होई लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ ऐ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे मार्गदर्शन हेठ असें जम्मू कश्मीर दे विकास बाद्दे दी बत्तै च औने आह्ली दिक्कतें रुकावटें गी दूर कीता ऐ। केंद्री शिक्षा राज्यमंत्री डाक्टर सुभाष सरकार, जेह्ड़े केंद्र सरकार दे जन संपर्क अभियान तैह्त कुलगाम जिले दे दौरे पर न, होरें कल कुलगाम आह्ले मिनी सचिवालय च आप सहायता समूहें दे सदस्यें ते बक्ख-बक्ख योजनाएं दे लाभार्थियें कन्नै गल्लबात कीती। इस मौके उनें लाभार्थियें गी राई-बाई दे कम्मै च बरतोने आह्ली मशीनां बंडियां। मंत्री होरें इक कार्यक्रम दौरान मुमकिन स्कीम दे लाभार्थियें गी लौह्की कारोबारी गड्डियें दियां चाबियां ते मंजूरी आह्ली चिट्ठियां सौंपियां। उनें मिनी सचिवालय च बक्ख-बक्ख मैह्कमें पासेआ लाए गेदे पंडालें दा बी निरीक्षण कीता। समाजी न्याऽ ते सशक्तिकरण सरबंधी विभाग दे केंद्री मंत्री डाक्टर वीरेंद्र कुमार होरें आखेआ ऐ जे जम्मू कश्मीर दे आम लोकें तगर पुज्ज बनाने सरबंधी पैह्लकदमी तैह्त केंद्र सरकार दे केईं मंत्री जम्मू कश्मीर दे दौरे पर आवा करदे न। इस दौरान ओह् विकास सरबंधी परियोजनाएं ते कल्याण योजनाएं दी अमलावरी दी स्थिति दा जायजा लैने दे कन्नो-कन्नी मुकामी लोकें थमां प्रतिक्रिया ते मशवरे बी हासल करा करदे न, जिनेंगी अग्गै गृह मंत्रालय कन्नै सांझा कीता जा करदा ऐ तां जे लोकें दिएं मंगें गी समेंबद्ध तरीके कन्नै पूरा कीता जाई सकै। केंद्री मंत्री होर जन संपर्क अभियान तैह्त द'ऊं दिनें दे दौरे पर श्रीनगर जिले च गेदे हे। उनें कल हारवन इलाके च जनता दरबार लाया ते ग्रामीण ते शैह्री मुकामी इदारें दे प्रतिनिधियें कन्नै गल्लबात कीती। कार्यक्रम दौरान केंद्री मंत्री होरें डीडीसी ते बीडीसी सदस्यें सनें मकामी पंचैती राज इदारें दे सदस्यें कन्नै बी गल्लबात कीती, जिनें अपनियां केईं सारी मंगां उंदे अग्गै रक्खियां। मंत्री होरें उनेंगी यकीन दोआया जे उंदिएं जायज मंगें गी पैह्ल दी बिनाह उप्पर पूरा कीता जाग। बंदरगाहें, ज्हाजरानी ते जलमार्गें सरबंधी विभाग दे केंद्री राज्यमंत्री शांतनु ठाकुर होरें केंद्र सरकार पासेआ जम्मू कश्मीर लेई चलाए गेदे जन संपर्क अभियान तैह्त कल बन्ने आह्ले जिले सांबा दा दौरा लाइयै विकास कम्में दी रफ्तार दा जायजा लैता ते आम लोकें दिएं मंगें गी बी सुनेआ। अपने दौरे दौरान मंत्री होर घगवाल सब डिवीजन गे, जित्थै जिला विकास काउंसल ते ब्लाक विकास काउंसल दे सदस्यें विकास सरबंधी अपनियां मंगां उंदे अग्गे रक्खियां। केंद्री राज्यमंत्री होरें इस मौके पर केईं सारे विकास कम्में दा इलैक्ट्रानिक तरीके कन्नै उद्घाटन कीता, जिंदे च बड़ी ब्राह्मणा आह्ली म्युनिसिपल कमेटी च 2 करोड़ 71 लक्ख रपें दी लागत कन्नै तोड़ चाढ़े जाने आह्ले प्रोजेक्ट सनै चार राबता शिड़कें दे निर्माण सरबंधी प्रोजेक्ट ते कुल 22 करोड़ 68 लक्ख 50 ज्हार रपें दी लागत आह्ले होर दूए प्रोजेक्ट बी शामल न। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। हून बाकी दियें खबरें कन्नै जगमोहन शर्मा। भारत ने आखेआ ऐ जे बन्ने पर रमानदारी दे बगैर चीन कन्नै दबक्खी सरबंध कदें सामान्य नेईं होई सकदे ते दौनें मुल्खें गी असल कब्जा रेखा दे अगेत्रे इलाकें च तैनात फौजें गी मुकम्मल तौरा पर पिच्छे हटाना होग, तां जाइयै तनोतनी आह्ली स्थिति खत्म होई सकदी ऐ। विदेश मंत्रालय आसेआ जारी इक बयानै मुजब, भारत ते लद्दाख ने असल कब्जा रेखा पर बने दे हालात दा जायजा लैता ते भारत ते चीन दे बन्ने आह्ले मामलें बारै सलाह सूत्र ते तालमेल सरबंधी कार्यप्रणाली दी जंदे शुक्रवारें वर्चुअल तरीके कन्नै लाई गेदी पंजमीं बैठक च गोगरा हॉट स्प्रिंग च पेट्रोलिंग प्वाइंट 15 थमां हाल च फौजें गी पिच्छे हटाने सरबंधी फैसले दा सुआगत कीता। विदेश मंत्रालय ने आखेआ ऐ जे दवै पक्ख असल कब्जा रेखा कन्नै जुड़े दे बकाया मसले हल करने लेई कूटनीतिक ते फौजी जरिए राएं गल्लबात जारी रक्खने लेई राजी होई गे न, तां जे दबक्खी सरबंध सामान्य बनाए जाई सकन। इस मकसद गी हासल करने लेई दवै पक्ख सीनियर फौजी कमांडरें दी 17वें दौर दी गल्लबात लेई बी सैह्मत होई गे न। जम्मू कश्मीर सरकारै राष्ट्र विरोधी गतिविधियें च मुलव्वज़ होने दे दोशै च पंज होर मुलाजमें गी नौकरी सोआं बर्खास्त करी दित्ता ऐ। एह् बर्खास्तगियां भारती संविधान दी दफा 311 तैह्त कीतियां गेइयां न, जेह्दे च देश दी सुरक्षा दे हितें लेई खतरनाक गतिविधियें च शामल होने पर सरकारी मुलाजम गी नौकरी शा बर्खास्त करने दी बवस्था ऐ। इनें मुलाजमें दियां गतिविधियां कनून नाफज़ करने आलियें ते खुफिया एजेंसियें दे संज्ञान च आइयां हियां, कीजे इनेंगी प्रदेश दी सुरक्षा दे हितें लेई नुकसानदेह गतिविधियें च मुलव्वज़ पाया गेआ हा। नेह तत्वें पर सख्ती बरतदे होई सरकारै ऐसी कुसै बी हरकत गी दना बी बर्दाश्त नेईं करने आह्ला रौं इख्तियार कीते दा ऐ। बर्खास्त कीते गेदे इनें पंजें मुलाजमें च इक पुलसकर्मी बी शामल ऐ। इंदे शा पैह्ले सरकारै 39 सरकारी मुलाजमें गी नौकरी सोआं बर्खास्त करी दित्ता हा। सरकार दा आखना ऐ जे आइंदा बी ओह् नेह तत्वें खलाफ इस्सै चाल्ली दी सख्त कार्रवाई करने च नेईं झकोग। कश्मीर घाटी च हासल खुफिया जानकारी ते मगरा भारतीय फौज आसेआ एह्दी तसदीक कीते जाने दे बाद जम्मू कश्मीर पुलस ते फौज आसेआ बांडीपोरा सोपोर सड़कै पर अस्तंगू इलाके च इक सांझा अभियान चलाया गेआ। श्रीनगर च रक्षा प्रवक्ता ने जानकारी दित्ती ऐ जे तुपाई दौरान इक आईईडी दी मजूदगी दी पुश्टी होई ते फौज दे बम्ब नकारा करने आह्ले दस्ते ने समें सिर इसी नकारा करियै कुसै बड्डी माड़ी वारदात गी पेश होने शा बचाई लैता। इस दौरान कुसै गी बी कुसै चाल्ली दा जानी जां माली नुकसान नेईं पुज्जै, एह्दा चेचा ध्यान रक्खेआ गेदा हा। कठुआ जिला सड़क सुरक्षा कमेटी दी 13मीं मीटिंग कल जिला विकास कमिशनर राहुल पांडे हुंदी अध्यक्षता च लग्गी, जेह्दे च ट्रैफिक नियमें दी सख्ती नै पालमा करने, सड़कें परा कब्जे हटाने, ट्रैफिक लाइटां ते ट्रैफिक सरबंधी चिन्ह महत्वपूर्ण थाह्रें पर लाने, ट्रैफिक जागरूकता गतिविधियें दा कैलेंडर जारी करने, सड़क सुरक्षा क्लबें गी सक्रिय करने, सड़क सुरक्षा जांच करने ते होरनें केईं विशें बारै तफसीली सलाह सूत्र कीता गेआ। बैठका च मजूद आरटीओ कठुआ होरें दस्सेआ जे ट्रैफिक नियमें दे बारै च इक व्यापक जागरूकता अभियान चलाया गेआ ऐ, जेह्दे च स्कूलें ते कालजें च बी गड्डी चलाने दे नियमें बारै विद्यार्थियें गी जागरूक कीता जा करदा ऐ। जागतें दे सरकारी हायर सकैंडरी स्कूल भद्रवाह च कल कौड्डी, खो-खो, वालीबाल ते क्रिकेट दे अंतर पंचैत जोन सतह दे मुकाबले शुरू होए। इस सिलसिले च लोआए गेदे समारोह च खरी मती गिनतरी च लोक मजूद हे। इनें मुकाबलें च भद्रवाह ब्लाक दियां 30 पंचैतां ते 11 वार्डां हिस्सा लै करदियां न, जिंदा सरिस्ता युवा सेवाएं ते खेड्डें सरबंधी मैह्कमे आसेआ कीता गेदा ऐ। शुरुआती मैच पंचैत सतरिंगले ते वार्ड नंबर 3 खक्खल पंचैत बश्कार खेड्डेआ गेआ, जिसी सतरिंगले पंचैत नै जित्ती लैता। जम्मू कश्मीर दे बक्ख-बक्ख हिस्सें जम्मू, श्रीनगर, मुजफ्फराबाद, लेह ते गिलगित च अज्ज आमतौरा पर निंबल रौह्ग। जम्मू च तापमान अज्ज बद्धोबद्ध 32 डिग्री तगर जाई सकदा ऐ। अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज डिजिटल बैंकिंग दिएं 75 इकाइयें गी वीडियो कांफ्रेंस राहें देसै दे नमित्त करङन, जिंदे च जम्मू कश्मीर बैंक दियां श्रीनगर ते जम्मू च स्थित द'ऊं इकाइयां बी शामल न। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे सरकारै जम्मू कश्मीर दे विकास दी बत्तै च औने आलिएं सब्भनें अड़चनें रुकावटें गी दूर करने लेई ठोस गैंईं पुट्टियां न। ते केन्द्री राज्यमंत्री शांतनु ठाकुर होरें सांबा जिले दे दौरे दौरान विकास कम्में दा जायजा लैता, लोकें दिएं दिक्कतें, शकैतें ते आसें तांगें गी सुनेआ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।